ମାରି ଦେଇଛୁ ମାରି ଦେଇଛୁ ତ ମାରିବା ପଡ଼ିବନି ମୋର ମାରିବିନି କି କହୁନ हे फुलर चलवा लोक थरे कंटारे चलिके देख फूल ठारू कंटा जे केते जंत्रणादायक ए दुनिया रे विश्वास करिब काकू फूल को ना कंटा को ना फूल को फूल माने एठी विश्वास बांधती कंटा जे जीवन साथी मूल्यहीन एटी जीवन माने विष भरी दिए राति आसिले मौली भाऊ राहु मते टिके शांति रे बंचिबा को दौना ए शांति रे बंचिबा को दौना मते ए शांति रे बंचिबा को दौना तमे मद पिउछ मद आई मीन वाइन ए मद थरे मनुष्य जीवन रे साथी हो गले जीवन सारा से ताको छाड़ी पारे एक मो जमिति ए मद को छाड़ी शांति रे बंची पारुनी मनर दरद जी मेटाए सी हूँ मद हे मद को छाड़ी मु शांति रे बंची पारिबिनी शांति रे बंची पारिबिनी ए बंधु मद पीले तो मत हो खराब ए कथा पचारिबा को तमे किए तमे कोन मो स्त्री नहले भी बांधवी हिसाब रे मु कोन तुमको भलो पाएनी ना तम मनरे छलना तम आखिरे निया तम विश्वास रे विष तमे कोटाए कंटा डाणी तमे मो विश्वास को भांगी देइच मो भरोसा को भांगी देइच तमे ए दुनिया दांडरे मते गोटाए थुंटा बरगछ सजाई देइच अंटकुरा सजाई देइच मते माँ जशोदा तो हेई पारी पुतना सची तमे मो राहुल को मारी देइच मो राहुल को कहीं एमती कल कौन पाई एमती कल कहीं मो राहुल को मारी देल कौन पाई मो राहुल को मारी देल सुशांत अरे तू तो कहीं एमती मारुछु बापा एटा मो मनरे निया लगे देइछि बापा यारी पाई मो शांतिर निया रे कुहली कुहली जळुछि मो ए सुशांत मु जानी रे बापा मु सब जानी ये झीटा ए परिवार रे तो क्षति कला परे भी मु कहीं भल पाई बसी मु निजे भी जानी पारुनी मो भली जड़े पथर मनीष को सी आज भल मनीष कर रे बापा
ସେ ଆଜି ଭଲ ମଣିଷ କରିଦେଇଛି। ହେଲେ ଆପଣ ଭୁଲି ଯାଉଛନ୍ତି ବାପା, ଏଇଟା ଏଇଟା ଆମ ରାହୁଲକୁ ମାରି ଦେଇଛି ଆମ ରାହୁଲ। ହେ ସୁଶାନ୍ତ, ଆଉ ତୁ ଯଦି କହୁଛୁ ଇଏ ଆମ ରାହୁଲକୁ ମାରି ଦେଇଛି ବୋଲି, ତାହେଲେ ତୁ ମତେ କହ ପିଲାଟା ରାହା ଧରି କାନ୍ଦୁଥିବା ବେଳେ ଏ ଝିଅଟା କାହିଁକି ସେ ପିଲାଟାକୁ ତା ନିଜ କୋଳକୁ ସାଉଁଟି ନେଲା? ନିଜେ ଅବିବାହିତ ରହିବି ତୋ ହାତରୁ ମିଛ ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧି ସେ ତୋ ସ୍ତ୍ରୀର ଅଭିନୟ କଲା, କହିପାରିବୁ? ମାୟା ଏଇଟା ଆପଣଙ୍କୁ ମାୟା ଜାଲରେ ଛନ୍ଦି ଦେଇଛି ବାପା, ଯୋଉଥିପାଇଁ ନିଜ ପୁଅଟାକୁ ବି ଆପଣ ଅବିଶ୍ୱାସ କରୁଛନ୍ତି। ସୁଶାନ୍ତ, ହେଲେ ବାପା, ମୁଁ ଗୋଟାଏ କଥା ବୁଝିପାରୁନି, ଯୋଉ ବାପାଙ୍କ ଛାତି ଉପରେ ମୁଣ୍ଡ ରଖି ମୁଁ ମୋ ମା ମରିବାର ଦୁଃଖକୁ ଭୁଲି ଯାଇଥିଲି, ଆଜି ସେଇ ଛାତିଟା ଏମିତି ବଦଳିଗଲା କେବେ? ସୁଶାନ୍ତ, ଗୋଟାଏ ମାୟାବିନୀ କଙ୍କିନି କୁହୁକି ପଡ଼ି ଶେଷରେ ନିଜ ପୁଅଟାକୁ ବି ଭୁଲ ବୁଝେ। ସୁଶାନ୍ତ, ବାପା, ମୁଁ ସତ କହୁଛି, ଏଇଟା ଆଜି ଯଦି ଏ ଘରୁ ନଯାଏ ତାହେଲେ ମୁଁ ନିଜକୁ ନିଜେ ଶୋଧ କରିଦେବି। ମୋ ପୁଅ ଚାଲିଗଲା ରେ ମା। ତୁ ତ ଜାଣିଛୁ ରେ ମା, ମୋ ପୁଅଟା କେତେ ଜିଦ୍ କର।